बस। नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी। संजीव मेहता। ते जेह्ड़ी खबर हून में थुहानू सनान लगा आं, एह् इक बड़ी दुखद खबर आई ऐ। एह् साढ़े जेह्ड़ा हीरानगर दा इलाका ऐ, इस जगह दी एह् खबर ऐ। अंतर्राश्ट्री सीमा दे उप्पर जेह्ड़ी साढ़े देशा दी गोश ते 161वीं बटालियन दा एह् जवान हा ते रौह्ने आह्ला हा पश्चिम बंगाल दा। ते ओह्दे बाद जिसलै एह्दी उत्थें एह् मौत होई ते जेह्ड़ी सूचना ऐ ओह् बटालियन च लग्गी। बटालियन दे जेह्ड़े इं'दे इंचार्ज हे, उ'नें पुलिस गी मौके पर सद्देआ ते हीरानगर पुलिस उत्थें मौके पुज्जी, एसएचओ बी पुज्जेआ ते इ'नें इस मौका मुआयना कीता, नक्शा बनाया ते जेह्ड़ी डैड बाडी ऐ ओह् पोस्टमार्टम आस्तै सांबा जिला अस्पताल दे बिच शिफ्ट करी ओड़ी ऐ। ते हून जेह्ड़ी जानकारी एसएचओ साहब ने, एसएचओ ने हीरानगर ने सानूं, सुनील कुमार ने जेह्ड़ी दित्ती ऐ, ओह्दे च उ'नें इ'यै सनाया कि एह् अग्गें जेह्ड़ा तटबंध ते फैंस